भाई बहिन के तिहार रक्षाबंधन बर पूरा बाजार सजे नजर आइस। पाछू बछर के तुलना म ए बछर कोरोना के प्रभाव कम होए के कारण ए बछर राखी के तिहार बर लोगन के उत्साह देखे बर मिलिस। प्रदेश के बड़े शहर ही नहीं, मुख्यालय ले दूरस्थ छोटे शहर मन म घलो बहिनी मन अपन भाई बर राखी खरीदत उत्साहित दिखिन। बिलाईगढ़ के नगर भटगांव के बस स्टैंड म राखी अउ मिठाई दुकान म खासा भीड़ देखे बर मिलिस। पाछू बछर बहिनी मन अपन भाई मन के कलाई म राखी नइ बंध पाए रहिस, फेर ए दारी राखी के तियारी म कोनो कमी नइ दिखत हे। एही बीच राखी खरीदे आए लोगन मन ले हमर डिजिटल रिपोर्टर संदीप पटेल ह गोठबात करिस। सबले पहली तो आप सबो झन ला भाई बहन के पावन त्योहार रक्षाबंधन के बहुत बहुत बधाई और शुभकामना। अउ अभी समय चलत हे रक्षाबंधन के। अउ इही रक्षाबंधन के अवसर म आज हमन पहुंचे हन बिलाईगढ़ ब्लॉक अंतर्गत नगर पंचायत भटगांव म। अउ 2 साल कोरोना काल के बाद आज जो है नगर म राखी के दुकान सजे। अब वैसे हम यहाँ के लोगन मन से गोठबात करबो, दुकानदार मन से भी गोठबात करबो, जानबो का कुछ भाव हे अउ अतका दिन बाद आज राखी के दुकान सजे हे, ऐसे म का कुछ माहौल हे अउ कतका खुशी हे, एकर संबंध म यहाँ बात करथन। यहाँ के जो खरीदार आए हे लोगन मन से, मन से गोठबात करबो, जानबो कि कतका मतलब खुशी देखे बर मिलत हे। अच्छा, का नाम हे आप मन के? सभ्या कुर्रे। अच्छा, अभी 2 साल बाद यहाँ जो ये राखी के दुकान सजे, ऐसे में आप मन कतका खुशी होत हे, का कुछ लगत हे? हम लोग को बहुत अच्छा लग रहा है आके रक्षाबंधन का त्यौहार मनाने में। कोरोना काल से भी उस टाइम अच्छे से मना नहीं पाए, इस बार अच्छे से मनाएंगे। अभी जैसे कि यहाँ पर राखी की दुकान सजी थी, यहाँ राखियों में किस तरह के मोल भाव देखने को मिला, रेट किस प्रकार से लगी हुई है यहाँ पर? रेट सबका ठीक है, सबका राखी के हिसाब से ठीक है, महंगा महंगा सस्ता वाला सब राखी के हिसाब से रेट ऊपर नीचे सब ठीक है राखी का। जैसे कि यहाँ के जो लोगन मन हे, जो खरीदार मन बतावत हे कि यहाँ के जो रेट भाव हे वो बिल्कुल सेम हे, पहले की तरह रेट में कोनो प्रकार कोई अंतर नहीं है। लेकिन ये पर की जो खुशी हे वो कुछ अलग ही अंदाज में देखे बर मिलत हे। एकर संबंध में यहाँ बात करथन, यहाँ के जो दुकानदार हे, मन से गोठबात करबो, जानबो कि रेट में कतका कुछ डिफरेंट देखे बर मिलत हे। का नाम हे आप मन के? राम कुमार देवांगन। अभी जैसे कि कोरोना काल के बाद नगर भटगांव में राखी के दुकान सजे हे, ऐसे में का लगत हे आप मन ला, रेट में कतका डिफरेंट देखे बर मिलत हे? रेट में कोई डिफरेंस नहीं है, रेट सही है। हाँ। रेट मार्केट में भले ही 60 रुपये दर्जन के हिसाब से बहुत सुंदर राखी बिकत है अभी। कोरोना काल में बहुत सुंदर राखी बिकत है, बिक्री बढ़िया है। अगर मौसम के मार नहीं रही तो ठीक है। अच्छा, कौन कौन वैरायटी का आप मन राखी रखे हो, का का प्राइस है, कैसे कैसे मोल भाव आप मन बेचत हो यहाँ? 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 30, 40, 50 रुपये तक रखे हैं हमन। बाकी रेट तो ओकर से कम रेट में 2 रुपये, 1 रुपये में भी अभी भी राखी उपलब्ध है। ये जैसे कि हमन जानना चाहबो कि अब 2 साल बाद आज फिर राखी की दुकान सजे है, तो एमा लोगन मन के का कुछ प्रतिक्रिया, कतक भीड़ भाड़ देखे बर मिलत हे लोगन मन के, कतक खुशी देखे बर मिलत हे? अगर मान लीजिए मौसम के मार के देखे के हिसाब से मार्केट नहीं है, अगर मौसम साफ रही तो बिक्री बहुत जबरदस्त रही, पिछले साल के अपेक्षा जस्ट डबल रही। अच्छा, आप मन कब से दुकान लगात हो यहाँ? मोला लगभग 12 साल हो गए मोला दुकान लगात यहाँ। तो 12 साल में अपन अनुभव बतावा कि ए पारी के का कुछ माहौल है? माहौल ठीक है, सिर्फ मौसम के फर्क है, बाकी ठीक है, भीड़ भाड़ देखे पे मिलत है। तो जैसे कि यहाँ के जो दुकानदार है वो बतावत हे कि मौसम के मार अगर नहीं रही तो फिर काफ़ी अच्छा यहाँ माहौल रही और रेट में कोई डिफरेंट नहीं है, सेम टू सेम रेट है बस, लेकिन जो हिसाब से भीड़ भाड़ होना रहिसे वो हिसाब से भीड़ भाड़ नहीं है बतात हे। बाकी सब तो जे हिसाब से राखी की दुकान लगे हे, सजे हे, एमा काफ़ी अच्छा माहौल रही, इससे देखे बर लगत हे।